सभी बच्चों को 26 जनवरी की हार्दिक शुभकामनाएं और आप लोगों के उज्जवल भविष्य की कामना करता हूँ। तो सबसे पहले स्टेज पे बुलाना चाहेंगे अपने स्कूल के सबसे होनहार बच्चे सचिन बेटा को। वाह! जो आएंगे, अपनी कलाओं से आप लोगों को खुश करेंगे। मम्मी ने प्यार किया, हंस रहे थे। पापा ने पैसा दिया, नाच रहे थे। भैया ने अबे साले। लंच दिया, लंच दिया, लंच दिया। भैया ने लंच दिया, खा रहे थे। कौन है रे? मोला जोन बोला नहीं, गाँव सुना, गाँव करे। जी, मैं आके तो गाँव भैया के लंड। हे, हे, आ चलिए स्कूल में माल देखे, 26 जनवरी है आज। हाँ, हाँ, रुक, सचिन को फोन लगाई दी, वो चले देखे। ए, देखल, एकर फोनवा आ गए। लागत बाटे 100 साल जिए। हाँ, हाँ, उठा, उठा। हेलो। सचिनवा फांसी लगाई मरी गया। देखत है भाई, अकेले अकेले खात है, तोका अगर देने त ले जिन, हम तोका बजारे में से खियाए। ठीक बा। भाई खाबे? नहीं, हम ना खाब। भैया तू खाबे? मारब चप्पल से भोसड़ वाले, आंखें फाट जाए लगभग। भैया, तोसे हम सवाल पूछब, जवाब देबा? हाँ, पूछा। लेकिन तोहे हर सवाल के जवाब गलत देक बा। अच्छा। ठीक बा, पूछा। तोहरे मुड़े में कितना बार बा? एक्कौ ना है। अबे, हाथी के गोड़ होत है? पाँच ठे। अब तू अच्छा, तोरे के पापा हैं? अब बोल ना मादरचोद। अच्छा बेबी, अबे हम कतौ जाते, तोसे हम बाद में बात करबे ना। सुनो। हाँ बोला। आप बाइक थोड़ा धीरे चलाया करो, आपको कुछ हो जाएगा तो मैं कैसे रहूंगी आपके बिना, बताओ। अरे ठीक बा बेबी, तू टेंशन मत ले, एकदम स्लो गाड़ी चलाओ, ठीक बा? रखा फोन। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। घर में तो ही चीज का मरूरा मादर। नमस्ते डॉक्टर साहब। नमस्ते, नमस्ते। बोला, कौन दिक्कत बा? उ डॉक्टर साहब, हम कहत रहे, जौन पिछवा हमरे एक छेद बा, ओकरे बगलिए एक छेद और हो जाए का? आय, काहे के? उ का है ना डॉक्टर साहब, हमार धंधा बहुत अच्छा चल, सोचत है एक ब्रांच और खोल ले। कौन है रे? मानन जोन गान बनावन गाने। हाँ। का बा अंकित भाई, ये कैसन बड़ा उदास बैठा है? का बताई भैया, दुनिया बहुत मतलबी हो गई बा। आजकल सब आपन आपन देखत हैं। बस इतना ही बात? ला तू हमार देखा। हेलो। कौन है रे? भैया। हाँ। क्यूट गर्ल के घर कहाँ बा? भैया, तू कहाँ से आई है? हम मुंबई से आई है। तू उनका कब से जानत है? हम इंस्टाग्राम से 2 साल से बात करी थे। उनसे हम बहुत प्यार करी थे। दुई भाई। दुई भाई, दुई बहन है इनने? हाँ, हाँ, हाँ। तोहका कैसे पता? ओकर बड़का भाई हमइन है सारे। भड़ुआ होगा सारे तो सारे। तोहरे लिए एक छोटा सा चैलेंज बा। कवन चैलेंज? ई पैसा बिना हाथ लगा निकाली, पैसा तोहार। बस इतना ही बात, हम अब्बे निकाल देता ही। ला, चाटा इधर पैसा नहीं। तोहरो गान ले लेम तार। ये 500 रुपये उधार। नहीं, हम लोगों ने गरीबी देखी है। छोटा सा मेरा जहां। इतनी खुशी। ला भैया, ये सीधा। भैया, 600 रुपये की व्यवस्था करवाए भैया, बहुत जरूरी बा। 600 तो ना है भाई हमरे पास, लेकिन 6 करोड़ व्यवस्था कराए सकी थे। छोटा सा मेरा जहां। कैसे भैया? ये अपन दोनों अंडो बेच दे। अब लाड़, लाड़, अबे मैं शादी करक बा, हम ना बेचब। लेकिन एक अच्छा, तोरे पापा शादी भवा? अब अबे साले। हाँ, होई के बा। तो अपने पापा का अंडो बेच दे। कौन है रे?